चला जाई कहीं चला जाई। अरे लगले लिया का हो बेटा हुआ हां बारा नया नया मेहरारू के हाथे बनवाओ तरह संगे आ ये बेटा हुआ रात कम किया तो बोल दी जाना तो झगड़े के घर रहे कनिया ए भौजी नया नया चूल्हा बा तो ज्यादा नु हिट मारता अब तार बाप हमारा तो तके बैठे जाए दीदी खाने में आपके होते बताए मुर्गा बना के दे देना चाहिए सब ये को के भौजी हमर सिखा दे रही के पूछी वैसे से बनेला भाला बना के सीख कोई नहीं न तो दाल भात के सिवा हम कुछ जानत रहनी कहीं के ना तो छोला नहीं रखले बनी इतना चटक बनाई न कि हमर सास ससुर सब कोई खा के कोई के हाथ पको के हाथ में कुछ जादू बारू कोनिया नया बाजो सुना ना रोज रोज तो भौजाई के हाथ खात खात मिजाज की हो गइल बा भौजाई कहते अरे भौजाई के माने भौजाइए के बनावत रही अच्छा उहे के बनात रहनी ना समझा तो दूसर चीज नु ना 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 देखो दिल से अपना बताइए समझ लो कि ना ना मने तनी हो जाला मनवा में कि था बात बा होला जेकरा से दिल लाग जाला नु ओकरा पे दिल धड़केला अरे पगली ऐसा कोनो बात ना है अच्छा हम नीचा रही अच्छा बात बुझा तनु देखो तनी बनाओ तनी ठीक है तो केलो कम काजी ना हो अब थिया आज छोला नहीं केलो तो रोक देले तो बनी बक्सों में से नहीं निकल हो हम भूला गने छी जाए दा लेके आओ तनी भूला गने बैठो ना ले चला तनी सब छोला नहीं होते बा देखो और कारे तार दिमाग कहाँ छूट गया रहता खाना कॉलेज कल करने के पहले थे ओए हाय अरे हमारे कॉलेज वाली बीबी काला नहीं हाँ। खुश बारू की ना एकदम खुश बानी सब कोई कितना अच्छा बाटे हमरा कितना मानत तटुए रोगा सबसे अच्छा बानी अरे हमारे कलेजा के धड़कन अब का हम तारा के कोई वो भौजी ना सुबह सुबह उठ के कुर्ता खींचत रही दुबे अरे अभी आदत लागल बा अच्छा कहतरनी के देवर गो कहाँ बानी वहाँ के भूख लागल रही तो हम कहनी कि हाँ दीदी टाइम पे जो ना टाइम पे खिले भैया हमरा के या टाइम पे हमरा के कोनो काम कोइले भैया त खोज न जाना ऐसा बात थोड़ी हम कहनी कहाँ खोजे लगनी हम मेरा गल त माने हमरा ना करे के चाहिए रवा के सेवा सत्कार अच्छा पति परमेश्वर न होला अब तू नु समझबू कि पति परमेश्वर होलन कि पति साण होलन नहीं होता है ना मैंने हम कहत नहीं अच्छा ये बताओ कहाँ तारा के घुमावे के ले चली शिमला शिमला ढेर दूर बना ढेर दूर बा हाथ लंबा लंबा फेंका हाथ लंबा ना मुंह लंबा फेंक देता नहीं चलो राजगीर कहिए चलल अरे हम तेरे को झूला झुलाएंगे कहिए चलल जाई तो चलल जाई कहिए चलल जाई अरे लगले लिया का हो बेटा हुआ हां बारा नया नया मेहरारू के हाथे बनवाओ तरह संगे आ ये बेटा हुआ रात कम किया तो बोल दी जाना तो झगड़े के घर रहे कनिया ए भौजी नया नया चूल्हा बा तो ज्यादा नु हिट मारता अब तार बाप हमारा तो तके बैठे जाए दीदी कनी मसाला लिया ना देनी है ओज बागा सब भुला के रख अच्छा लिया बतानी भुला जाता नहीं दीदी ए भौजी कौन दिक्कत नहीं के अपना घर ले खा जा रोज सब ना बहिन जैसे बानी जा हाँ। तो डर लगी तो जल्दी से ना काम करती और वो सब एकदम अपन घर लेकर रहे तो अपन घर लेकर खाए के बा कहां बैठो सिखा हम तो ये कहते नहीं है भौजी तो ही दू चार गो ये बाबूजा दोसर कोई युग नहीं थे ए घर में हम तो ये कहम कि मर्द मानुष होलन खासा कमाए के हाल जाने लो आ घर संघरे के बा घर कैसे चलावे के बा लेके चले के बा आ इहो बात बा अगर ऊंच नीच होला तो बड़ छोट के लड़ लिहाज क के अपन वही में समझ लेवे के बा दीदी कनी के काम करवा दुई घंटा लाई के हां हां हाँ अभी ना बाद में हाँ ज्यादा नाजुक दिया कनिया नाइ हो गया पढ़े हम हेने बैठ हेने अरे जरा कुछ करत नहीं ठीक खेलवाड़ी ना कनिया के मारत खाती कैसे कभी रे होला दर्द होला अरे ये बेटा वाला किया खाली बोली तो बोला तो ना झगड़े खाते तो हम नहीं संगे ठीक है ना आज देखो मेरा के सब कैसे लागल हो तारा अच्छा करो बात और डाल दो तन कथी हां डाल सोनिया ढेर नहीं है कबारा घोड़ा एकदम दम लगा के छीना अब माला घोड़ा हानि का हम ने दौड़ी का हो घोड़ा हानि की दौड़त रही हां ये जी राम भौजी ये जाके काहे जाना बतली ठीक
ठीक है बा माने भौजी तनी बैठ गई तो अब मान लो गाड़ी मोटर में सुना गाड़ी मोटर में माने चला तारू तो अब शॉर्ट के आदमी बैठल हम शॉर्ट के खड़ा होला तो माने इंसान थोड़े होला कि माने वह कुल बात हो गई ना माने कौन माने पूरा मत माना होय पूरा हम काहे के माने ये ऐसा कोनो बात नहीं है बात ही है तनी ठीक बा सुनी ना हम पूछ दे तनी रोवा के चिकन तनी लाल पूछ दे तनी आ थोड़ा से खा ले फिर बाद में खा ले बहुत की बात बा घर परिवार में सब कोई बात बुझाता नहीं ये समझदारी सीखे के बहुए घर में कैसे चले के अपना स्वार्थ में ना जिंदगी जियल जाला मान लो हम खाई आ घर के और परिवार में खाई तो कैसा लगी सब कोई तनी खा ली ठीक बात हर कहना में अलग बात हुए बढ़िया से बनावे करेगा ना खूब चटक बने खूब कीच बनाओ तनी तना दाल धरा गइल अब कोनो ऐसे नहीं के सुख गइल बा आ सब होइए गइल बा अब का करे के बा ओने बा ये बेकरा के बांध के धर दी अब के वो घरी अबे घरी के करे आवता परोजना के सब खाली खाए आवता आ आजकल के बेटी बच्चे बाड़ी सा कि करिह सा उता पर सजही धजे में एथी में रही सा और ई दाल या एथी तारा के फटकट ऐसा बनावत ऐसा यही से पूरी तैयारी क के रख देतनी कि ओ घरी करे के ना पड़ी खोजे के ना पड़ी बांध के धर लेता कुल चेट ओकनी के बा कि हाँ परोजन के घर बा डाली वाली पसारल आ धइल सुखौली हमार काम हाँ का अरे घामा में डाले रानी की सुखा जेता त ना खिसियला के का जरूरत बाटे तनी तनी मोलायम रे त कनी की घुना जाई ना रखत जांगर त बाना तू वही में जुराइल बड़ू तीनों जानी वही में जुराइल बड़े को बनावे किया के ना डाले के मरचे त डाल देती सूखल मरचा का हरा मिर्च डलाई का सूखल नमक डलाई कि सेना नमक कुछ समझ में कहते दीदी जब खाली कॉलेज करत हम खाना नहीं है तो नहीं बना खाली कलम खिंचत रिया नहीं हरवा हां हम का करी ओकर भाई खाना दाना बनावे के ना सिखौले रही हो मम्मी जी का हो एक तो पकौड़ियो बन सकता ना जीव जन चलाओ भर परोजन बुझा तनु जीव चलावे खातिर नहीं खिए करे के डर के धर भर परोजन मुहा में थी जाप लगा ली अरे तो उ बा है लेके डर के आए करे का बनाओ हां मने गरो मत में त कई मैं पिलवाई लाई गुनाई मुंह में डाल पिलवाई ला हां तो का ढेर ऐसन मत एथी लगाव कि हम महाराजा के एथी आइल बानी है खराब वाला है एकरा के डर के देखबू त रही कोइलवा तब न बुझाई कि दाल कैसे होला है ऐसन ह आ वही चनवा के नु हां आइल बात कही हां मुंह तो चमका चमका बोला तनी है सारा चनवा बांध के लइकिया ही अपन भेजा दी सरल रहता जी हां खा के मोटा जी वहां के चढ़िया दे हम भेज देतनी ना बोला त नहीं है बोला बोल दे तो बोलते भी है ठीक बना हेता ना हद से ज्यादा कर देला ना कि ठीक लागे आराम कर तू हूँ जाके बुझा गईल राम कर ये हम रहनी है रहनी नया तो अकेले चूल्हा में उतना 11 आदमी के खाना हम ही बनावत रही आ जाई पे नहीं की तो देवर के देखा तनी बिया तक उहे कनिया भइबन घर में के ठीक बा गोनी चूल्हा नहीं तो देखा तनी कुए बैठ के आ कनिया से खाना बनवावत रह अच्छा तो पहले सुगा पिंजरा में आवेला तो का करला ओकरा के ऊ घरवा में ना रहला तो तू बड़ जेठवा तो तहरा जाके बतावे के चाही नु तमरे वो पे खुशा रहता तुमके घिसरा के हम बाहर निकाल दी हटा दी कह देला कि जगुआर पर हम तो हाथ से हम कहीं कहन के हम मेरा रोक बैठे त उनका वीडियो तो कह दे कि हेने आके बैठी अरे ताजू हां कहतिया हां सब करतिया कहते कि काहे उनका फिर बैठा त हेने आके बैठी तो परिवार ह देवर ह त ना बैठो का हो गई बैठू हम ना जाई जन्नी भले हम का लगे कदी हम नहीं गुल रहन ठीक नहीं के सकी बिया का रे सकी एक नंबर के बिया आ दादा हम तो जानते नहीं कि निमन आई बिया तो बुझाता कि खड़ा चढ़ा ना बिया का रे नहीं हरे के खेलाड़े लेखा लागती है जन्नी थोड़ी नहाई के ना धुआई के मार लिपस्टिक काजल मार लेती है मार के चूल्हा तर बैठ जाती है आजकल के नाइन और कनिया कौन भी नहाई ले चूल्हा तर जाते सर आई बिना नहाई ले नाइन और कनिया चूल्हा तर जाइए सर ना अब तो बहरी ले आई चौकट आई बोल के हम ना देखे सुनिया कि कहत रहिया उ काका ले कहतिया कि हम नैहर के आदत जो रही तौने हम धर्म लोग के कहला से ना अपन चेंज करब हां दादा चावनी का हम कनी के तहार बलिदार हमर सास सही हम ना सह हमरा खूब होइत तार से अलग हट के रहब
ठीक बा हम बोल के चल अच्छा तो अभी अलगा फालगा के बात मत बतियावा तू ही राह मत रौरा जानिए रौरा काम जाने हम नहीं जाने हम जनिया तू घर में रहबू तू बतेबू पढ़ाबू ना मान तन ना नोहराइल बिया ओकरा के सिखा पढ़ाओ तो तेहू आ रहले तो ना नोहर 2 दिन तोरा के 4 दिन रह के बतावनी नु तो सही उहो आइल बिया ना तो ओकरा के बताओ जल्दी खाली घाम उगल बाटे जाता नहीं गोइठवा सही पड़ल बाटे भींजल बाटे डाल देम तो सुखा न जाई ज्यादा शाम के होने के टाइम के तू बाटे एगो गैस सोरा गोल बाटे गोइठवा रही तो लहका के अपन खाना बनाई ना ए चुलिया कमाई खा का हाँ आई का बनल बा हो बनल है गोभी के सब्जी चटा के मोटा के मार बनल बा ना एगो हमारा घर आई थी बुझा के छुछुंदर मार के आइल बिया खाना ओइसन बनावत नहीं बच्चे के नारा भाई बाक जीरोवा तब तो ये कहे लगी ना का काहे के बकनिया बा कहियो हमरा घरवा इहो ना कि देखियो ना नहाती ना धोआती आ यही तरियावत के बहले काजल लिपस्टिक मार लेती आ घुस जाती किचन में आ तेवरा के देखो भिरिया बैठ के खाना में बनवा बतावन सब ये रंगील तो मौके बहुत का मगलाई खान उहे लइका रहन के हम के बतिया ना सहत रहल हाय ये लेकिन सवास न के होते जी देखे में कोनिया कितना ठीक ठाक लामा तकड़ा बिया वही है नखुन तू शाम के खाना के टाइम पर के का करतिया ठीक ना हम झूठ नहीं की बोलत कनी हम झूठ ना बोली नहीं के बुझा तरह समझा दी बजट बानी छोड़ के नहीं बुझाई बैठनी ओकर मरद भी त कहते कि हे जाई दीदी हे जा हट के उनकर बिल पर सट के बना हमर राण मुसमाती बानी हो कि हमर मरद नहीं खे हां हे तरी कहल जाला 2 दिन के कन्या आइल मार हम ने हम जाइए तो गांव भर के मार देवर न दोई मई आई के फेट करिया जी गांव में मोए सगरो हालत फैलदा कि पहलनवा के मेहरानू बड़ी तेज बिया काम करता बिया हई हो पढ़ाई लिखाई हर चीज में सिलाई मशीन खेलवाड़ियों में तेज बिया ई त सच कह कि खेलरपन करे में 1 नंबर बिया जात कोई के ओतनो ना कहल जाला ठीक बा और कोतनो होती नहीं और देखो काले पर सब कोई जानेला ना काला पके हो ना जानेला जानू जान कर तू का मन लोग करी ना शिकायत होई आखिर तोरा गोदनी न हड़ी गोदनी है त कहा पूरे बिया ना ऐसा 2 दिन काल त इतना करतिया अभी 2 महीना 4 महीना रही त तू देखिए तू का करे जानू कन्या अब सारा के घर के मामला में हम का कही कोई निमने न कही बेकार ना न कही ना ठीक अब ये न कह हम कि जादी बुद्धि ज्ञान के तरह वो सिखाई पढ़ाई करे खातिर आए हां मैं वो बेटा हुआ के लेकिन समझे के चाहिए बतावे के चाहिए 2 दिन के कोनिया आजकल के दुनिया अलग बाटे 2 दिन के आइला बाजा बजावे लागत ऐसन ओटीपी जिकावे लागत ऐसन तब का करब ना सही बात बाटे ठीक हे बाबा कन्या जा तनी हम ठीक अइहे ना सजावा के बेरा बा अइहे ठीक बा ना ठीक बा जा जाए ना तनी कैसा मत हम बुढ़िया ले काई रह खेल कर कहीं ना यही आई रही गहना करा के दिन करा के ना होते होते आंगना में हो कार मचाओ तो जान गई आया होते बात भी तू करे बताओ कोई 2 दिन के आयल कन्या के शिकायत करे ला एक आदत हो शिकायत करे के कुछ पर हमार का जाता हम खाई जाता काम बाटे मैं कह ले आई हम सानी पाती गुटी बा देखो मुर्गा ऐसे भुजाला पहले अनु सुना आधा तू बनावा आधा हम बनावा तनी दोनों दिन मिल के आधा आधा बनाएंगे तो बढ़िया लगी तनु हां चटको बनेला अरे 100 खाना बनावल 100 खाना खाई दोनों में टेस्ट लगे तो है हां ये जी निमक को देला ई बाद में इनका डलाई देखो को तरह से आदमी बनावे ना पर अलग अलग तू खलसा से तेल ले बनाओ तनी दीदी जी आइम चाहे मम्मी जी इतना कुछ बोलेला का कटर रे ए हटी ना कटर लिया ठीक कटर हटी हटी तो हट आ तब तेरे भाई देख आई मम्मी जी हां ना बाबू ठीक कटर आगे तक कटर ना हां आओ तब ले अब बैठ ना हां तपते उ ठीक कटर ले हम त जानते नहीं कि झूठो कहते गोतनी के गोतनी ना भावेली बाकी उ सही बात कहते लिया अरे का लगे तो जा बना का कहते बोल ना का कौन बात बा ते पानी गरम कर पिएबे अरे महर पोसुआ अब का कहो रे बड़े चुपचाप बनाओ हमरा नया खानदान के घर के नया चलान ले अइले बेरा
अरे वैसे कोनो माई बात ना होला। देख मिल बहर के कोयला से नु काम जल्दी होला, काम ओरियाला। हाँ हाँ तो चूल्हो लो लिपल कर, खिंचल कर, नवावल कर, छोटी बुहल कर। मम्मी जी कहनी कि अच्छा ई माई बताओ हमारा से, मान ले कि हमारा के ई ना करी, हम एकरा के ना करम त के करी? हाँ देखी तो कितना नाम राज्य बाटे एगो हम रहनी अभी साला बनावत खिया फके फेंक देत रहनी हम। देखो एगो बात करती, सबके मरद से ना पटेला जानू नु। आ तू चाहत नु कि हमनी के मरद मेहरा नु मेनू होइसे करा के हम होइसे रही। हम कहले नहीं जे तब से केहू से पूछू आई के कहवा मेरे विषय में रौरा कुछ करे पुण्य। अब रहे ना दो कैसे तक हाल लगी रहली 3 जनी है तक खली कौन जनी हुए आओ तबा ये कुल्लू का मेरा लोग पट्टी से मेरा जिला रो बदल गइल बानी ठीक ना। हम मेहरा नु के पट्टी सा नहीं खिले तार माने बात एगो कहतनी। अहिया बैठ के पूछू ना, इसी बैठा रहनी आके हम कोहा माना कोई नहीं। अच्छा तेही एगो माई बता हमरा के बात बताओ, अगर हम अपने मेहरा नु भी ना बैठम त का के पड़ोसिन भेजा के मने बैठम? अरे ना रे हमारा बेसी अब बतियावला के जरूरते नहीं थे। आँख अंधा क के कान बहिर क हां के ये रो जानते मन के बुढ़ानी में कतना करत रहनी है 3 टाइम चल दादी। आई अच्छा आया बा मार खाला कोई जे बनी जा बाप रे कहां ले सुना त के हां दम दिहा तकला सुनाता है ना तकला थोड़े बाप सुनाता। बेटा वो देखो तनी रहो कुछ ज्यादा नहीं अब वो तो जाना तो रुकी आगे। मैंने कान कहाँ रखत हो जा, मैंने कान मैदानी पूरा रखत हो जा कि मैंने सुना जाता हमनी के पता डाल डाल सब। गोठा में डाल गोठा में। रहो ना बूहे कुल लागी ना मुंहे उठावे लागी ना बोले खातिर। कौन चीज उठावे खातिर? अरे आगी पानी के दिन बा बदरी ठंडा ए राहुल जी देखी आगे तक बैठल बनी हो। ये लड़का हवन कि का से का कहत रहलन आज बदल गइल बा का कहता है? चार मती बदल गुले हो जाई, हम नहीं बदलल खाता झूठो सचो के तू अपन नाम छोड़ लगा के। बीच में ना हमारे ले जाके कहला था कि टंकी जाके बैठ गई हम उनका लगे राहुल के लगे तो उनकर मौगी कहत यानु कि ए दीदी हे जा ना आके बैठी त माने जरूरे माने हो जाई हो ये दिल्ली तो का हो गेला हम बातिया बोलो इनकरा का हो गइल। हमारा का दिन का मेहरा अरे कुछ चल अरे परिवार के एक चल अरे बनावे दे ये तो जी सुनो तनी बनाओ सन तो हनिए के। ले अब का रो तन तनी बात पे लगी ना समझा बुझो नहीं की सकत छोड़ कर अब देखत जाओ भाई साहब अब कर कोई गांव घर अगल बगल जानी तो कोई का कही ई तो ना हंसी के बात नहीं होई। हां जादी हम तनी ना तो हम नहीं अच्छा ले तनी रह जा पसंद करो रसा हमारा मतलब नहीं खे ए आमाजी हमरा घर के ना पीलिया चरितर हमारा ना बुझाला कब कुछ होला त कब कुछ होला। कहू चौड़िया के माई नु त है बिया नु लमघोड़ी एकदम हमार घर अब बिगाड़ के इधर तनी ना जाला एकदम ही चढ़ बढ़ के रहे। ई बताव ना नहराइल बिया ओकर नइखे बुझा थे न किस बताव तो ओकर मादा बा हम हये नहीं की घर तो उ बताव त कौन खराब कर दे। हमनी के कुछ ना नो कहम जा जी हमनी के बोलम जा त लाग जा हमर घर के इज्जत लुटतिया जाय जाय बोलाई मनाई हम जा तनी अपना घरे अपन इज्जत तो बिठा के रखल जाला। जा तनी बनावे का करम बोलाए ओकरा के जा तनी कि जो बबुआ बनवाव ना त बनी ना उ होने गोल भाग के लमघोड़ी